नमस्कार आज हूँ डिसेम्बर 11 तारिख गुरुवार दिन आपण मानक नहीं आसी आज दिन केतोटी गुरुत्वपूर्ण खबर से वीडियो को शेष पर्यंत देखंतु ता सहित आम चैनल को जदि नुआ आसी चैनल को सब्सक्राइब करी पाखरे आसुवा बेल आइकन को क्लिक करी रखंतु। चलंतु आज दिन गुरुत्वपूर्ण खबर उपरे नजर पकईबा। प्रथम खबर युक्त 2 परीक्षा सूची रे परिवर्तन। युक्त 2 परीक्षा सूची रे सामान्य परिवर्तन हेइछि। उच्च माध्यमिक शिक्षा परिषद परिवर्तित सूची अनुଯାयी मार्च 11 रे हेबाकु थिबा कला विज्ञान और वाणिज्य परीक्षा 23 तारिख रे अनुष्ठित हेबो। सेहीपरि मार्च 21 रे हेबाकु थिबा कला वाणिज्य और धंधामूलक परीक्षा 25 तारिख रे हेबो। तेबे पूर्वरु प्रकाशित अवशिष्ट परीक्षा सूची परिवर्तित रहिछि। परीक्षा सूची रे एही परिवर्तन हेबा परे युक्त 2 परीक्षा मार्च 25 तारिख रे सरिबो बोली परीक्षा नियंत्रक डॉक्टर प्रशांत कुमार परिडा सूचना दैछंती। सूचना योग्य आसंता जनवरी 2 रु युक्त 2 प्रैक्टिकल आरंभ होई 15 तारिख जाए चलिबो। सेहीपरि फेब्रुआरी 18 रु युक्त 2 थ्योरी परीक्षा आरंभ हेबो। परवर्ती खबर 12 जाए थरिबो ओडिशा वेब पई येलो वार्निंग। प्रबल शीतरे थरुची सारा ओडिशा। आहुरी 3 दिन पर्यंत शीतर लहरीबा कोल्ड वेब जारी रहिबो। उत्तर पश्चिम दिगरु प्रभावित हेउथबा शुष्क वायु प्रभाव रे 12 तारिख जाए शीत लहरी जारी रहिबो। ए नै आसंता 48 घंटा पर्यंत 7 जिला झारसुगुड़ा अनुगुल सुंदरगढ़ सोनपुर कलाहांडी कंधमाल एवं कोरापुट को येलो वार्निंग जारी करा जायछि। राज्य रे वर्तमान कौनसी पाणीपाग नियामक सक्रिय नथिबा बेले आसंता 7 दिन जाए पाग सुखिला रहिबो बोली आंचलिक पाणीपाग विज्ञान केंद्र पक्षरु पूर्वानुमान करा जायछि। पाणीपाग केंद्र निर्देशका मनोरमा महांती कहिसंती कोल्ड वेव सह घन कुहुडीर प्रभाव देखिबाकू मिलिबो। आसंता 24 घंटा पई सुंदरगढ़ कंधमाल एवं झारसुगुड़ा रे घन कुहुडी दृश्यमान हेबा नै येलो वार्निंग जारी करा जायछि। परवर्ती खबर राज रास्ता रे ओडिशा कनिष्ठ शिक्षक गर्जन 10,000 रु अधिक शिक्षकंक विक्षोभ आंदोलन को ओह्लाइला ओडिशा कनिष्ठ शिक्षक संघ। लयर पीएमजी रे अनिर्दिष्ट काल पई धारणा रे बसिला संघ। सारा राज्य रे थिबा प्राथमिक शिक्षा व्यवस्था शिशु बाटिका पाखरु अष्टम श्रेणी पर्यंत छात्र छात्री मानकु समस्त विषय पढ़ाउथिबा बेले ठिका कर्मचारी भावे सारा राज्य रे 13,000 रु अधिक शिक्षक कार्यरत। तथापि सरकारक कृपा दृष्टि पड़िला नहीं। अगस्ट 22 तारिख रे राज्य सरकार घोषणा करिथिले राज्य रे कनिष्ठ शिक्षक मानकु नियमित करिबा पई। हेले 4 मास बीती जाइथिले भी कनिष्ठ शिक्षक मानकु नियमित करिबा पई सरकारी निर्देशनामा बाहारू नहीं, जाहाकु नै असंतोष व्यक्त करिछि संघ। सेथिपाई निर्दिष्टक काल पर्यंत लयार पीएमजी रे धारणा रे बसिला संघ। सरकारी मान्यता सहित 13 दफा दाबी रे ओडिशा आदर्श विद्यालय शिक्षक महासंघ पक्षरु लयर पीएमजी रे धारणा दिया जाइछि। परवर्ती खबर आउ 24 घंटा बढ़िला इंटरनेट कटकणा। मालकानगिरी जिल्ला रे आउ 24 घंटा पई इंटरनेट कटकणा वृद्धि करा जाइछि। आसंता काली 12टा जाए इंटरनेट को बढ़ा जाइछि। अप्रीतिकर परिस्थिति को आखि आगरे रखी जिला प्रशासन एभली निष्पत्ति नेइछि। डीजीपी आज पुणी थरे एएमबी 26 ओ राखेलगुड़ा गाँ को जाई स्थिति अनुध्यान करिसंती। परवर्ती खबर सरपंच प्रार्थी ओडिया पढ़िबा लेखिबा बाध्यतामूलक। ओडिशा ग्राम पंचायत निर्वाचन रे सरपंच पद पई प्रतिद्वंदिता करुथिबा प्रार्थी को ओडिया भाषा रे पढ़िबा एवं लेखिबा जानिबा अत्यंत आवश्यक बोली ओडिया उच्च न्यायालय एक गुरुत्वपूर्ण राय दैछंती। ओडिशा रे साक्षरता अभावरु विष्णुपुर ग्राम पंचायतर महेश्वर जेनांक अयोग्यता को हाईकोर्ट कायम करने सहित नूतन निर्वाचन पई रास्ता खोलिछंती। ओडिशा ग्राम पंचायत नियमित 1964 धारा 19 अनुजाई सरपंचक दायित्व तुलाइबा पई ओडिया पढ़िबा एवं लेखिबा क्षमता आवश्यक बोली अदालत मत दैछंती। जदि व्यक्ति जनक भविष्यत रे ओडिया पढ़िबा और लेखिबा क्षमता हासिल करंती तेबे एही योग्यतार दूर होई पारिबो बोली हाईकोर्ट स्पष्ट करिसंती। परवर्ती खबर विपुल माओ सामग्री ठाब। बालीगुड़ा बीएसएफ जवानंकु बड़ सफलता मिलिछि। बड़ धरणर माओ हमला उद्यम पंड होइछि। कंधमाल जिला बालीगुड़ा थाना सिल्कीसुगा जंगल रे सुरक्षा कर्मी टार्गेट करी माओवादी माने आईईडी विस्फोरक बिछाइथिले, किंतु माओवादी योजना को बीएसएफ 136 बाटालियन पंड करिसंती। सिल्कीसुगा जंगल रे माओवादी गतिविधि नहीं गुइंदा सूचना पर जवान माने कम्बी ऑपरेशन करथिले। बालीगुड़ा थाना अंचलरू विपुल परिमाणर विस्फोरक जबत करा जायछि। जबत विस्फोरक
ମଧ୍ୟରେ ରହିଛି ଜିଲେଟିନ୍ ଷ୍ଟିକ୍, ଡିଟୋନେଟର, ବ୍ୟାଟେରୀ, ବିଦ୍ୟୁତ୍ ତାର, ସୋଲାର ପ୍ଲେଟ୍ ଓ ଅନ୍ୟାନ୍ୟ ସାମଗ୍ରୀ। ବିସ୍ଫୋରକ ଜବତ ପରେ ଅପରେସନ ଜୋରଦାର କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭାରତରେ 1.5 କୋଟି ଟଙ୍କା ନିବେଶ କରିବ ମାଇକ୍ରୋସଫ୍ଟ। ମାଇକ୍ରୋସଫ୍ଟ ଭାରତରେ ଆସନ୍ତା 4 ବର୍ଷ ଭିତରେ ଏଆଇ ଭିତ୍ତିଭୂମି ନିର୍ମାଣରେ $17.5 ବିଲିୟନ ନିବେଶ କରିବ। 4 ଦିନିଆ ଭାରତ ଗସ୍ତରେ ଆସିଥିବା ମାଇକ୍ରୋସଫ୍ଟ ସିଇଓ ସତ୍ୟ ନାଦେଲା ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କୁ ଭେଟିବା ପରେ ଏହି ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ସହ ଉଠାଇଥିବା ଫଟୋ ଏକ୍ସରେ ସେୟାର କରି ସେ ଲେଖିଛନ୍ତି, ଭାରତରେ ଏଆଇ ସୁଯୋଗ ସମ୍ପର୍କରେ ଉତ୍ସାହପ୍ରଦ ଆଲୋଚନା ହେଲା। ଦେଶର ଅଭିଳାଷକୁ ସାକାର କରିବା ପାଇଁ କମ୍ପାନୀ ଏଆଇ କ୍ଷେତ୍ରରେ $17.5 ବିଲିୟନ ନିବେଶ କରିବ। ଏସିଆରେ ଏହା ମାଇକ୍ରୋସଫ୍ଟ ସର୍ବାଧିକ ନିବେଶ ବୋଲି ସେ କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ମୋଦି ରାହୁଲଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଅଚାନକ 88 ମିନିଟ୍ ଧରି ଚାଲିଲା ବୈଠକ। ସଂସଦର ଶୀତକାଳୀନ ଅଧିବେଶନ ଚାଲିଥିବା ବେଳେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଏବଂ ବିରୋଧୀ ଦଳର ନେତା ରାହୁଲ ଗାନ୍ଧୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏକ ଅଚାନକ 88 ମିନିଟ୍ ଧରି ବୈଠକ ହୋଇଥିଲା, ଯାହା ରାଜନୈତିକ ମହଲରେ ଚର୍ଚ୍ଚାର ବିଷୟ ପାଲଟିଛି। ମୁଖ୍ୟ ସୂଚନା କମିଶନର ଏବଂ ଅନ୍ୟ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପଦ ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥୀ ଚୟନ ଉପରେ ଆଲୋଚନା କରିବାକୁ ଦୁହିଁଙ୍କ ବୈଠକ ହେବାର ଥିଲା। ତେବେ ଏତେ ଲମ୍ବା ସମୟ ଧରି ଆଲୋଚନା କରିବା ଅନେକ କଳ୍ପନା-ଜଳ୍ପନା ସୃଷ୍ଟି କରିଛି। ବୈଠକରୁ ବାହାରିବା ପରେ ଜଣାପଡ଼ିଛି ଯେ ରାହୁଲ ଗାନ୍ଧୀ ସମସ୍ତ ନିଯୁକ୍ତି ଉପରେ ନିଜର ଆପତ୍ତି ପ୍ରକାଶ କରିବା ସହ ଲିଖିତ ଭାବେ ଏହାକୁ ଦାଖଲ କରିଛନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ କେନ୍ଦ୍ରୀୟ ସୂଚନା କମିଶନରେ ମୁଖ୍ୟ ସୂଚନା କମିଶନରଙ୍କ ସମେତ 8ଟି ପଦବୀ ଖାଲି ପଡ଼ିଛି। ପୂର୍ବତନ ମୁଖ୍ୟ ସୂଚନା କମିଶନର ହୀରାଲାଲ ସାମରିଆ ସେପ୍ଟେମ୍ବର 13ରେ ଅବସର ନେବା ପରେ ଏହି ପଦ ଖାଲି ପଡ଼ିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭାରତ ଚାଉଳ ଉପରେ ଟେରିଫ୍ ଲଗାଇବାକୁ ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ଧମକ। ସୋମବାର ଟ୍ରମ୍ପ ହ୍ୱାଇଟ୍ ହାଉସରେ କୃଷି ସେକ୍ଟରର ପ୍ରତିନିଧି, ଟ୍ରେଜେରୀ ସଚିବ ସ୍କଟ୍ ବେସେଣ୍ଟ, କୃଷି ସଚିବ ବ୍ରୁକ୍ ଲୋରିନ୍ସଙ୍କ ସମେତ ତାଙ୍କ କ୍ୟାବିନେଟ୍ ସଦସ୍ୟଙ୍କ ସହ ଏକ ବୈଠକରେ ଏକାଠି ହୋଇଥିଲେ। ସେ ଦେଶର କୃଷକଙ୍କ ମାନଙ୍କ ପାଇଁ $12 ବିଲିୟନ ସଂଘୀୟ ସହାୟତା ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ଅନ୍ୟ ଦେଶଗୁଡ଼ିକର ଚାଉଳ ଆମେରିକା ବଜାରରେ ଭର୍ତ୍ତି ହୋଇଥିବାରୁ ଆମେରିକା ଦକ୍ଷିଣ ଭାଗର ଧାନଚାଷୀମାନେ ଅସୁବିଧାରେ ପଡୁଥିବା ଲୁଇସିଆନାର କେନେଡି ରାଇସ୍ ମିଲ୍ ସିଇଓ ମେରିଲ୍ କେନେଡି କହିଥିଲେ, ଭାରତ, ଚାଇନା ଏବଂ ଥାଇଲ୍ୟାଣ୍ଡ ଆମେରିକାକୁ ଅଧିକ ଚାଉଳ ରପ୍ତାନି କରୁଛନ୍ତି। ଭାରତ ସମେତ ବିଭିନ୍ନ ଦେଶରୁ ରପ୍ତାନି ହେଉଥିବା ଚାଉଳ ଉପରେ ଅତିରିକ୍ତ ଟେରିଫ୍ ଲଗାଇବା ପାଇଁ ଆମେରିକା ରାଷ୍ଟ୍ରପତି ଡୋନାଲ୍ଡ ଟ୍ରମ୍ପ ଧମକ ଦେଇଛନ୍ତି। ଭାରତ ଆମେରିକା ବଜାରରେ ଚାଉଳ ଯୋଗାଇବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଟେରିଫ୍ ହିଁ ଏହି ସମସ୍ୟା ସହଜ ସମାଧାନ ବୋଲି ଟ୍ରମ୍ପ କହିଛନ୍ତି।